ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई ह आज 10वीं अउ 12वीं परीक्षा के नतीजा करिन घोषित। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह आज 41 लाख रुपया के 14 झन इनामी माओवादी मन ल करिन गिरफ्तार। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले, करा गिरे अउ आकाशीय बिजली गिरे के दीन चेतावनी। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई ह आज 10वीं अउ 12वीं परीक्षा के नतीजा घोषित कर दे हे। सीबीएसई ह ए बयान म केहे हे कि 12वीं म कुल 87.98 प्रतिशत छात्र परीक्षा म उत्तीर्ण होए हें। ये प्रतिशत पाछू बछर के तुलना म 0.65 प्रतिशत जादा हे। 24,000 ले जादा परीक्षार्थी मन 95 प्रतिशत ले जादा अंक प्राप्त करे हें अउ 1,16,000 ले जादा छात्र मन 90 प्रतिशत ले जादा अंक प्राप्त करे हें। लड़की मन के पास होए के प्रतिशत लड़का मन के तुलना म 6.40 प्रतिशत जादा हे। उहें, 10वीं बोर्ड परीक्षा म विद्यार्थी मन के कुल उत्तीर्ण प्रतिशत 93.60 रहे हे, जेमा लड़की मन के उत्तीर्ण प्रतिशत 94.75 हे, जबकि लड़का मन के उत्तीर्ण प्रतिशत 92.71 हे। परीक्षा परिणाम बोर्ड के www.cbseresult.nic.in के संगे संग डिजीलॉकर अउ उमंग ऐप्स म घलो देखे जा सकत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई के उत्तीर्ण विद्यार्थी मन ल बधाई दीन। एक ठन सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह किहीन कि विद्यार्थी मन के अथक परिश्रम अउ उपलब्धि ऊपर हमला गर्व हे। ओमन विद्यार्थी मन के सफलता म परिवार अउ शिक्षक मन के सहयोग बर उंखर सराहना करीन। उहें, मुख्यमंत्री विष्णु देव साय ह सीबीएसई के 10वीं अउ 12वीं परीक्षा के नतीजा जारी होय म उत्तीर्ण छात्र छात्रा मन ल शुभकामना दीन। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह आज 41 लाख रुपया के 14 झन इनामी माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बतइन कि डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ थाना गंगालूर के संयुक्त टीम गश्त बर मुंतवेंडी पीड़िया डहार ले निकले रिहीन। इही दौरान मुंतवेंडी के जंगल ले विस्फोटक अउ माओवादी संगठन के प्रचार प्रसार के सामग्री के संग 14 झन माओवादी मन ल गिरफ्तार करे गिस। गिरफ्तार माओवादी मन म 8-8 लाख रुपया के दू झन इनामी माओवादी अउ 5-5 लाख रुपया के तीन झन इनामी माओवादी शामिल हें। पुलिस अधीक्षक ह बतइन कि पकड़े गे माओवादी मन मिलिट्री कंपनी नंबर 2 अउ गंगालूर एरिया कमेटी अंतर्गत सक्रिय रिहीन। गिरफ्तार माओवादी मन ले चार ठन टिफिन बम, दू कुकर बम, डेटोनेटर, कॉर्डेक्स वायर अउ जिलेटिन स्टिक बरामद करे गे हे। ये माओवादी मन ल कोर्ट म पेश करे गिस, जिहां ले उनला जेल भेज दे गिस। उहें, दंतेवाड़ा जिला म आज दू झन माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। पुलिस महानिरीक्षक कमलोचन कश्यप अउ पुलिस अधीक्षक गौरव राय के मौजूदगी म ये दुनों माओवादी मन आत्मसमर्पण करिन। ये दुनों ऊपर कई ठन माओवादी घटना म शामिल होए के आरोप हे। ये दुनों माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास योजना के तहत 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे जाही। राजधानी रायपुर के एक झन कारोबारी ह महादेव ऑनलाइन सट्टा ऐप के मामला म आत्महत्या कर ले हे। ये घटना सिविल लाइंस थाना क्षेत्र के आय। घटना स्थल ले पुलिस ल सुसाइड नोट मिले हे, जेमा कारोबारी ह महादेव सट्टा ऐप बर एक झन ल एक बछर पहिली करीब 10 लाख रुपया उधारी दे अउ रकम वापस मांगे ले जान से मारे के धमकी दे के बात केहे हे। पुलिस डहार ले ये मामला के पड़ताल करे जात हे। इही बीच, उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन कि महादेव सट्टा ऐप मामला म लगातार जांच करे जात हे। लोगन मन एमा पड़ के आर्थिक अउ मानसिक रूप ले परेशान होए हे। राज्य सरकार एला गंभीरता ले लेवत हे। पुलिस डहार ले ए मामला के लगातार जांच करे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। दंतेवाड़ा स्थित एनएमडीसी के किरंदुल अउ बचेली परियोजना के कर्मचारी मन ह वेतन पुनरीक्षण के मांग ल लेके काली हड़ताल शुरू कर दे हे। एमा लौह अयस्क के उत्पादन अउ परिवहन प्रभावित होए हे। ये हड़ताल म कर्मचारी मन ह टूल डाउन घोषित कर एनएमडीसी प्रबंधन ल वेतन समझौता ऊपर गंभीरता ले विचार करे के अपील करे हे। संगे संग कर्मचारी मन के वेतन पुनरीक्षण ल लंबा समय ले टाले जाए ऊपर घलो प्रबंधन के खिलाफ हे। पत्र सूचना कार्यालय डहार ले तीन नवा आपराधिक कानून मन ऊपर रायपुर म काली 14 मई के वार्तालाप के आयोजन करे जाही। ये वार्तालाप म पुलिस अधिकारी, पत्रकार अउ अलग-अलग सामाजिक संगठन के लोगन मन शामिल होही। बता दन कि ये नवा कानून पूरा देश म 1 जुलाई ले लागू होही। जून महीना म आयोजित यूपीएससी के प्रारंभिक परीक्षा ल देखत हुए 18 मई के प्रस्तावित मार्गदर्शी कार्यक्रम आयाम ऊंची उड़ान का के आयोजन के तिथि आगू बढ़ा दे गे हे। परीक्षा म सम्मिलित होवइया युवा अउ उंखर अभिभावक मन आज रायपुर कलेक्टर गौरव कुमार सिंह ले मुलाकात कर यूपीएससी प्रारंभिक परीक्षा के बाद ही कार्यशाला आयोजित करे के अनुरोध करिन। कलेक्टर डॉक्टर सिंह ह बताइन कि अब ये कार्यशाला यूपीएससी प्रीलिम्स परीक्षा के बाद जून के तीसरइया सप्ताह म संभावित हे। ये कार्यशाला म देश के प्रतिष्ठित संस्थान मन के प्रमुख अउ विषय विशेषज्ञ मन डहार ले युवा मन ला मार्गदर्शन दे जाही। कोरबा जिला के करतला थाना क्षेत्र म आज एक ठन कार म भीषण आगी लग गे। ये दुर्घटना म कार चलावत शिक्षक के मौत हो गे। मिले जानकारी के मुताबिक, लुड़खेता मोहल्ला ले कार गुजरत रिहिस। इही दौरान कार म आगी लग गे। मृतक रायगढ़ जिला के छाल थाना इलाका के रहइया रिहिन। कार म शॉर्ट सर्किट होए के आशंका जताए जात हे। ये हादसा के सूचना गांव के कोटवार ह करतला थाना प्रभारी ल दीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले, करा गिरे अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के अनुसार पश्चिम उत्तर प्रदेश ले दक्षिणी असम तक एक ठन द्रोणिका बने हुए हे। उहें, पूर्वी झारखंड म ऊपरी हवा के एक चक्रीय चक्रवाती घेरा स्थित हे। एखर असर ले प्रदेश म बदली अउ बरसा के स्थिति बनत हे। आज प्रदेश के कुछ एक जगह म तेज हवा चले, हल्का बरसा होए अउ छींटा पड़े के संभावना हे। उहें, प्रदेश के अधिकतम तापमान म थोरकुन गिरावट होए हे। राजनांदगांव जिला म आज हल्का बूंदाबांदी होइस, संगे संग दिन के तापमान 38 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करे गिस। उहें, प्रदेश के कुछ संभाग मन म एक दू जगह म आज हल्का बरसा होइस। अउ अब थोरकुन समाचार सार म। कोंडागांव के कलेक्टर कुणाल दुदावत ह मतदान के बाद ईवीएम के सुरक्षा व्यवस्था देखे बर शासकीय गुंडाधूर स्नातकोत्तर महाविद्यालय म बनाए गे स्ट्रांग रूम के निरीक्षण करिन। गौरेला पेंड्रा मरवाही के कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह आज कलेक्ट्रेट म अधिकारी मन के बइठका लेके अरपा नदी के संवर्धन बर अब तक करे गे काम मन के जानकारी लीन। राजनांदगांव के कोतवाली पुलिस ह फर्जी दस्तावेज ले रजिस्ट्री के बाद जमीन ल बेचे के बाद फरार दू आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। ये मामला म दू झन आरोपी मन ल पहिली ही जेल भेजे जा चुके हे। अउ जांजगीर चांपा जिला के पामगढ़ पुलिस ह चोरी के दू ठन मोटरसाइकिल समेत एक झन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आरोपी ल न्यायिक हिरासत म भेज दे गे हे। इही मामला के दू झन आने आरोपी मन फरार हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई ह आज 10वीं अउ 12वीं परीक्षा के नतीजा करिन घोषित। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह आज 41 लाख रुपया के 14 झन इनामी माओवादी मन ल करिन गिरफ्तार। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले, करा गिरे अउ आकाशीय बिजली गिरे के दीन चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।